रद्दा के बतइया भइया कोनो नइये गा, तुंहर संग जवइया भइया कोनो नइये गा। रद्दा के बतइया भइया कोनो नइये गा, तुंहर संग जवइया भइया कोनो नइये गा। रद्दा के बतइया भइया कोनो नइये गा, तुंहर संग जवइया भइया कोनो नइये गा। घोड़ा नइये, गाड़ी नइये, बेरा के चिन्हारी नइये, पिए बर पानी नइये, संग मा संगवारी नइये। घोड़ा नइये, गाड़ी नइये, बेरा के चिन्हारी नइये, संग मा संगवारी नइये, पिए बर पानी नइये। तुंहर संग जवइया राम कोनो नइये गा, तुंहर संग जवइया प्रभु कोनो नइये गा। रद्दा के बतइया कोनो नइये गा, तुंहर संग जवइया राम कोनो नइये गा। कइसे लिखिस ब्रह्मा देवता तुम्हरे करम ला, तुम्हरे करम ला। नइ जानिन कोनो राम तुम्हरे मरम ला, तुम्हरे मरम ला। कइसे लिखिस ब्रह्मा देवता तुम्हरे करम ला, तुम्हरे करम ला। कइसे लिखिस ब्रह्मा देवता तुम्हरे करम ला, तुम्हरे करम ला। घोड़ा नइये, गाड़ी नइये, बेरा के चिन्हारी नइये, पिए बर पानी नइये, संग मा संगवारी नइये। रद्दा के बतइया भइया कोनो नइये गा, तुंहर संग जवइया भइया कोनो नइये गा। रद्दा के बतइया भइया कोनो नइये गा, तुंहर संग जवइया भइया कोनो नइये गा। कुबिलय बिपिनी कुंती बनि सरिसा, बारिधि तपत जलि मन बरिसा। जेहि रहे करत तहि पीरा, उरग श्वास सम त्रिविध समीरा। तोरी मन के होथे ना मोरी मन के होथे, तोरी मन के होथे ना मोरी मन के होथे। कुछु काही होथे, ओकरी मन के होथे, कुछु काही होथे, ओकरी मन के होथे। तोरी मन के होथे ना मोरी मन के होथे, तोरी मन के होथे ना मोरी मन के होथे। कुबलय विपिन कुंत बन सरिसा, बारिध तपत तेल जन बरिसा। जेहि तिरहे करत तहि पीरा, उरग श्वास सम त्रिविध समीरा। हनुमान जी महाराज ल माँ भगवती सीता पूछे लगिन कि हनुमान जी, प्रभु मोर सुरता करथे के नइ करे? याज्ञवल्क्य महाराज जी कहिन कि भइया भरद्वाज जी, आज मन में विचार करू कि पति पत्नी बर बिहाव होथे, ओकर बाद जतके 40 साल, 50 साल, 70 साल, 80 साल के होथन ना, तो मया हर अउ जादा बढ़त जाथे। काबर के पवित्र प्रेम हे। यदि भी कोई सियान सियनहिन दुवारी में बइठे रही, ओला पूछ दे के दाई, बबा हर खाए धन नहीं, त नहीं बेटा, बिहन्ना कन के दतवन ल धर के खेत के निकले हे गा, 12 बज गे, अभी तक के नहीं आए। अउ ओला अगोरत हंव बेटा, अपनो नहीं खाए, न वो दाई खाए, न ददा खाए। एक निर्मल प्रेम होथे। आप विचार करो कि जेकर पति पत्नी चिरई चुरगुन तक हर अलग हो जाथे, तो कतका वियोग होथे। माँ भगवती सती के बारे में आप विचार करो, 51वाँ अवतार माँ सती के रहिस। जब योगाग्नि में जल करके भस्म होइस, वो समय भगवान भूत भोलेनाथ के सारी काम धंधा बंद हो गे रहे। अउ सब देवता मन विचार करे कि सती ल त्यागे, तब ले भगवान के सबो बूता हर बंद हो गे। ओकर बाद पार्वती महारानी जी के जन्म होइस। पार्वती महारानी जी के जन्म होइस तो देवता मन कहिन, अब पार्वती महारानी जी जन्म ले चुकिस, काबर के सती महारानी जी जब योगाग्नि में जल करके भस्म होइस तो कहिन कि भाई पति मिले तो मोला भोलेनाथ ही पति मिले, मोला दूसरा पति मत मिले। पार्वती महारानी जी भी प्रतिज्ञा करे बर चल दीन। पार्वती ल कहे लगिन कि पार्वती, तैं भोलेनाथ कर बिहाव मत कर, काबर एको डिसमिल जमीन नहीं हे, वो कहाथे। रात दिन रुखवा के छांव में रहिथा, अउ लोग लइका हो जाही तो कइसे करिहा, तेकर बारे में विचार करो। पार्वती महारानी जी कहिस कि भाई हो, संसार ला देने वाला के घर कभी भी नहीं रहे। भगवान भूत भोलेनाथ दीन पर दया करने वाला देवाधिदेव जगत गुरु भगवान भूत भोलेनाथ हे, वो तो सब ला देने वाला हे, ओकर बर का कुछु रही। आप विचार करो कि लंका के बारे में मैं बताइन कि माली सुमाली, माली मन के पूर्वज कथे, कोनो कहिन कि भगवान भूत भोलेनाथ स्वयं विश्वकर्मा जी ला बुलवा करके ये लंका के रचना करवाए रिहिस, जेला रावण रहे तउन भुच्छी दक्षिणा में मांग लिस। पार्वती महारानी जी सब बात ला बताइन कि भोलेनाथ, तू तो मोर करम किस्मत में आबे करिहव, मैं आप ला जन्म जन्मांतर तक के मांगे हंव। देखव, रामचरित मानस म यही सब बात ला सीखना रथे भैया। अम्मा हो, कभू कभू घर के सियान मन ना एड़हा बेड़हा रस्ता म रेंगथे तो कभू कभू अइसे मुंह ले निकल जाथे कि तोर सेती तो मैं खाली रहि जातेंव, अइसे कथे। नहीं कहना चाहिए। काबर के भाग्य से पहले कर्म से ज्यादा कोई चीज नहीं होय। ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात के अंक, और राई घटे ना तिल बढ़े, रह रे जीव निसंक। ये विधि के विधान के लेख होथे। कोई कोई कवि कथे कि छठी के दिन ब्रह्मा आथे गा कथे। आप विचार करो कि अतका कन लाख, 4 लाख, 5 लाख खर्चा करके रामचरित मानस के कार्यक्रम करवात हन। ये लंग रामायण ला कोनो सुने बर तैयार नहीं होथे, तो छठी के रामायण ला कोन सुनथे गा? छठी के रमैणहा मन, हामी रमैणहे अतका कर रथन, अउ रमैणहा मन कतका बेर तक के रहिबो? वो दुनिया भर के गांजा, माखुर, बीड़ी, बाड़ी, सिगरेट के, का चाय माखुर के रहत तक के सब सिरा के, माने रमैणहो मन सिरा जाथन। महतारी मन कथे कि बेटा, पहुना आए रे, ओनहा चेंदरा हर कच्चा हे, छठी होथे, बड़का टीवी वीडियो ल निकाल दे कथे, बड़का वीडियो लगा दे। का फिल्म लगावं अम्मा? लगा ना रे, हेलो ब्रदर्स कहाथे। अब बता, अब ओकर संस्कार कइसने? यदि ब्रह्मा जी महाराज ओतका बेर भिनसरहा आगे, तो का लिख के जाही? चलत हे सर से ओ सर पे धीरे धीरे, का पागल हुआ रे मैं धीरे धीरे। ऐ, ओकरे कोई छत्तीसगढ़ी कवि कहिन ना कि आज के समय इतना खतरनाक हो गिस कि चुंदी मुड़ी ल हमन अइसना कटवाए कटवाए हन, दाई ददा मन देखत हन त लाज लागत हे, गरुआ ह चरे कस दिखत हे। ये कोन से संस्कार ले? बाप पहली टाई कोट, बेटा पहली चश्मा, दाई बन गे हेमा मालिनी, बेटी हे करिश्मा। आई, ये संस्कार देखो, ये संस्कार आने वाला समय के बारे में बहुत बड़े विडंबना हे। केवल 25% सत्य कलयुग में रखे, द्वापर, त्रेता, सतयुग, कलयुग, 100, 75, 50 और 25, और 25% केवल सतयुग में, अभी ये कलयुग में सत्य बचे भैया। और पहली चरण अभी खत्म नहीं होए, 52-54 हजार के आसपास चालू होए। बताओ कि आदमी इतना लबारी मारे जा रहे हैं कि लबरा ल लबरा जोहारे तो लबरा देवय आशीष, और तहूँ लबरा, हमू लबरा, जीबो लाख बरिस, चल न हो जाए आधा आधा कहत हे। जिंदगी में जेन समय परिणाम भुगते बर ना आप ये रहो, अब वो समय कहाथे कि प्रभु मैं दुख पात हंव, मैं मार खात हंव, तो आन के बारी में तैं मखना ल चुराए बर काबर पेले रहे? का ओला तोर बाप हर लगाए हे? पहली के सियान मन का कहें कि बेटा तोर हर तोरे अउ मोर हर मोरे, लेकिन अब तो अइसना समय आ गे रे भाई कि तोरो हर मोरे अउ मोरो हर मोरे। यही हमर दुख पाए के कारण हे। गोस्वामी जी महाराज बार बार कहिस कि जागो रे मन जागना, अब जागन तिवारी, अब फिर क्या जागे नानका जब सोवे पाँव पसारी। अंत समय आथे, दुख के कारण यही होथे। आप विचार करो, माँ भगवती सीता भी दुख पाइस, पार्वती महारानी जी भी दुख पाइस, राम जी दुख पाइस। आप विचार करो कि राम जी के 14 बरस के बनवास होगे, देवता मन रावण सरकार ला 14 दूनी 28 साल के बनवास नहीं कर देतिन, लेकिन राम ला 14 साल के बनवास काबर करिन? ओकर ले सियान मन कथे कि बेटा, झगड़ा लड़ाई होथे ना, ते लंगन झन जाहा रे, आने कोनो हर मारथे अउ आने कोनो हर फंस जाथे, अइसे कथे। गांव में लइका मन कुकुर के पूछी में छुरछुरी फटाका ला बांध दिन, अब माचिस ला ठोक दिन, त भर भर ले धर लिस। जाके कुकुर ह पैरावट म बइठ गे, भर भर ले अउ आगी ह धर लिस, त गांव भर के मन ओ कुकुर के मालिक ला लउठी धरे धरे खोजत रहे। बताओ, अरे भाई, वो तो जानवर नहीं समझ सकिस, आप तो इंसान हो, लेकिन इंसान के स्तर इतना गिर चुकिस कि जगह जगह रामचरित मानस के कार्यक्रम होथे, जगह जगह कथा भागवत होथे, लेकिन कोई बात ला कोई नहीं धरत हन, केवल टाइम पास समझत हन। भैया, जीवन बार बार नहीं मिले, तो जीवन के कर्तव्य के बारे में विचार किया जाए। न जाने कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरबल के भाग। हजारों जन्म के हम पुण्य प्रताप कर रहे होबो, ये मानुष तन ल पाए हन। अब मानुष तन ल पाए हन, तो मानुष तन के कर्तव्य के बारे में हमला विचार करना चाहिए। केवट कस कर ले भक्ति, मिल जाही तोला मुक्ति। झन कर। इस भजन के पश्चात मानस मंडली राम किंकर तैयार रहेंगे। एक झन कर गरीब गुमान, अभिमानी चोला, मिल जाही माटी के समान। अभिमानी चोला, मिल जाही माटी के समान। केवट कस कर ले भक्ति, मिल जाही तोला मुक्ति। झन कर गरीब गुमान, अभिमानी चोला, मिल जाही माटी के समान। अभिमानी चोला, मिल जाही माटी बर कतको उदिम करे तैं, जुग बर होए कांटा। सुख बर कतको उदिम करे तैं, जुग बर होए कांटा। तोरी मोर तैं कहत पहाए धन दौलत के बांटा। सुख बर कतको उदिम करे तैं, जुग बर होए कांटा। सौरिन कस कर ले भक्ति, मिल जाही तोला मुक्ति। सौरिन कस कर ले भक्ति, मिल जाही तोला मुक्ति। झन कर करे बेईमान, अभिमानी चोला, मिल जाही माटी के समान। अभिमानी चोला, मिल जाही माटी के समान। लाख नहाए गंगा काबर धोए न मन के मैला। उल्टा पाप के गठरी धर के चला रे हंसा अकेला। उल्टा पाप के गठरी धर के चला रे हंसा अकेला। लाख नहाए गंगा काबर धोए न मन के मैला। उल्टा पाप के गठरी धर के चला रे हंसा अकेला। उल्टा पाप के गठरी धर के चला रे हंसा अकेला। भगवान राम के जब 14 बरस वनवास हो जाथे, कौशल्या महारानी जी कहे लगिन कि बेटा, नैना रोवत हे राम, बिना राम रघुराई, नैना रोवत हे राम, बिना राम रघुराई रे, नैना रोवत हे राम, नैना रोवत हे राम, बिना राम रघुराई रे, नैना रोवत हे राम। राम बिना मोर सुनी अयोध्या, लखन बिना ठकुराई, सिया बिना मोर सुनी रसोइया, भोजन कौन बनाई? सिया बिना मोर सुनी रसोइया, भोजन कौन बनाई? कौशल्या महारानी जी महतारी के मया देखव कि एक बहू के निकले ले सास कतका दुखी हे। अब अब के सास मन बहू जात हे, 2-4 महीना में कही तो बने हे दाई, मैं रांध के खा लूँ। यही तो रामचरित मानस में संस्कार बताथे अम्मा हो कि बेटी ला कैसे रहना चाहिए, बेटा ला कैसे रहना चाहिए। जब संस्कार के बारे में विचार किया जाए, पर कोठा ले बेटी ला आए रहिथे अउ अपन कोठा ले बेटी भेजे रहिथे। बेटी ला एक ठन मोबाइल फोन टिके रथे, बताबे न रे, आधा रात के फोन करबे तो ददा दूनों आ जाबो, दहेज प्रकरण में माई पिल्ला ला फंसा देबो कथे। अपन कोठा ले बेटी लाने रहिथे, तेला रात दिन जतवा में दरद रथे। ये रामचरित मानस के संस्कार नोहय। बिटिया मन ला तो कहना चाहिए कि बेटा, जेन घर में जाबे न हीरा, तेन घर में बिटिया ससुरा में रहिहा तो जान बन के, बिटिया ससुरा में रहिहा तो जान बन के, दुनों आँखी के पुतरी परान बन के, आँखी के पुतरी परान बन के, बिटिया, बिटिया, बिटिया ससुरा में रहिहा तो जान बन के, बिटिया ससुरा में रहिहा तो जान बन के, दुनों आँखी के पुतरी परान बन के, दुनों आँखी के पुतरी परान बन के। छूट झन मया के गठान बनवासी रामा मया लागे राम ओ। छूट झन मया के गठान बनवासी रामा मया लागे राम। देखत रहितेंव गली खोरी मा बइठ के मैं गोठियातेंव। देखत रहितेंव गली खोरी मा बइठ के मैं गोठियातेंव। तैं मोर चंदा मैं तोर बादर, देख के जीव जुड़ागे वो। छूट झन मया के गठान बनवासी रामा मया लागे राम ओ। छूट झन मया के गठान बनवासी रामा मया लागे राम। यही रंग ले अपन वाणी ला विराम देते हुए आप सबको सादर प्रणाम करते हुए, हम राम जी के राम जी हमारे हैं, हम राम जी के राम जी हमारे, हम राम जी के राम जी हमारे हैं, हम राम जी के राम जी हमारे, हम राम जी के राम जी हमारे हैं, हम राम जी के राम जी हमारे हैं, हम प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।